नमस्कार प्रणाम। हम राहुल सवेरा चैनल के माध्यम से एक बहुत ही सुंदर और रोचक कहानी लेके आयल बानी जौन की महाशिवरात्रि के बारे में बा। ई महाशिवरात्रि काहे मनावल जाला, केकरा ला मनावल जाला, हम रउआ लोग के संगे आज साझा करे वाला बानी। तो आई देर न करते हुए हम वो कहानी के तरफ चलतानी जौन की आपन धर्म और संस्कृति से जुड़ल बा। ये दुनिया के सबसे महान, सबसे कठोर और सबसे दयालु माता पार्वती के पति और ब्रह्मा विष्णु के भाई कार्तिक गणेश के पापा जौन दुनिया के रक्षा करे वाला हुए भोले बाबा। महाशिवरात्रि भगवान शिव के पूजा और आराधना आशीर्वाद पावे खातिर एगो महत्व अलग बा। हिंदू कैलेंडर के अनुसार महाशिवरात्रि हर साल फागुन महीना के कृष्ण पक्ष के चतुर्दशी तिथि के मनावल जाला। हालांकि हिंदू पंचांग के अनुसार हर महीना के कृष्ण पक्ष चतुर्दशी तिथि के मासिक शिवरात्रि के पर्व पूजन मनावल जाला, लेकिन फागुन महीना के चतुर्दशी तिथि के महाशिवरात्रि के रूप में मनावल जाला। महाशिवरात्रि के शुभ अवसर पर दुनिया भर के सारी ज्योतिर्लिंग आ पैगोड़ा के शिव भक्ति के भारी भीड़ उमड़ेला, जहां शिवलिंग के जल अभिषेक संस्कृति के रूप में कइल जाला। बाकी रउआ ई मालूम बा कि आखिर महाशिवरात्रि काहे मनावल जाला। महाशिवरात्रि उ महारात्रि ह जौना से शिव तत्व से घनिष्ठ संबंध बा। ई पर्व शिव के दिव्य अवतार के शुभ पर्व ह। निराकार से शारीरिक रूप में उनकर अवतार के रात के महाशिवरात्रि कहल जाला। उ हमनी के काम, क्रोध, लोभ, आकृति, ईर्ष्या आदि जैसन कुरीति से मुक्त कर देला। हमनी के परम सुख शांति के अवसर प्रदान होला। महाशिवरात्रि से जुड़ल कहानी। पहला कथा के अनुसार भगवान शिव सबसे पहले फागुन महीना के कृष्ण पक्ष के चतुर्दशी तिथि के शिवलिंग के रूप में प्रकट भई रहले। यही कारण से ई तिथि हर साल भगवान शिव के ज्योतिर्लिंग के प्रकटीकरण के रूप में महाशिवरात्रि के रूप में मनावल जाला। शिव पुराण के अनुसार शिव के निराकार रूप में प्रतिलिंग के सबसे पहले शिवरात्रि के शुभ तिथि में उनकर प्रकट भइल रहे। ब्रह्मा और विष्णु द्वारा सबसे पहले पूजा उनकर कइल गइल, जहां स्कंद पुराण में कहल बा कि आकाश ही लिंग ह, धरती ओकर पीठ और आधार ह, आ सब कुछ अनंत शून्य से पैदा होला। एही में लय के कारण एकरा के लिंग कहल जाला। दूसरा और एगो औरी कथा के मुताबिक महाशिवरात्रि के दिन भगवान शिव और माता पार्वती के मिलन भई रहे और फागुन चतुर्दशी के तारीख भगवान शिव आपन एकांत छोड़ के देवी पार्वती से विवाह के आग्रह कैले और गृह जीवन में प्रवेश कैले। यही कारण से कहल जाला फागुन चतुर्दशी तिथि भगवान शिव आ माता पार्वती के विवाह के आनंद में महाशिवरात्रि के पर्व मनावल जाला। आज के दिन शिव के भक्त कई प्रकार से शिवरात्रि के जलसा करेले और जुलूस निकाल के भक्ति और भाव के प्रकट करेले और एगो पर्व के तौर पे मनावेले। हिंदू धर्म और सनातन धर्म से जुड़ल जितना लोग बा उ सब लोग ए धर्म के मानेला। धार्मिक मान्यता के अनुसार महाशिवरात्रि के दिन व्रत, पूजा और जल अभिषेक कैला से वैवाहिक जीवन के जुड़ाव अच्छा तरीका से चलेला, तमाम परेशानी और दुख समस्या दूर हो जाला और वैवाहिक जीवन में खुशी और समृद्धि मिलेला। एकरा अलावे महाशिवरात्रि के दिन ही 12 गो शिवलिंग प्रकट भइल रहे। कारण से महाशिवरात्रि के पर्व 12 गो ज्योतिर्लिंग प्रकट भइला के आनंद में मनावल जाला। तो ई हमार छोटा सा प्रयास, और अगर रुआ लोग के अच्छा लागल हुई तो हमरा वीडियो के लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करें।